हेलो फ्रेंड नमस्कार ओडिया देसी किचन को आपण मानक स्वागत। आज मु आपण मानक सहित गोटा बैगन रसार रेसिपी शेयर करी। ये गोटा बैगन रसाटी खाଇବା ପାଇଁ बहुत टेस्टी। ये गोटा बैगन रसाटी घर थरे निश्चित ट्राई करंतु। पिलाठू बड़ा समस्त को बहुत पसंद आसीबो। चलंते बे देरी न करी रेसिपी स्टार्ट करिनबा। प्रथमे मु डेम्फो लगा 10टी छोट बैगन नै ताको परिष्कार करी धोई नैछि। एबे बैगन डेम्फो बाहर न करी डेम्फो लगी अवस्था बैगन को 4 फाड़ कर काटी नेबी। देखो मो बैगन सब केमिति काटुछि। बैगन को एमती लास्ट पर्यंत न काटी एमती डेम्फो पर्यंत काटिबे। देखि पारुथिबे मु केमिति बैगन को काटिछि। बैगन को एमिति काटिले बैगन हमर जल्दी सिजिबो। बैगन भीतर सब मसला जीवो। बैगन रे पोक अछि कि नाही ताहा भी जणा पड़ी जीवो। आ बैगन गोटा रहिले बैगन तरकारी पूरा सुंदर देखा जीवो। देखंतु एठी मु सब बैगन काटी नैछि। एबे बैगन गुडी को भाजी नेबी। सेति पे गैस रे पैन बसे पैन टी को गरम करि नैछि। पैन हमर गरम हो गलानी। से 2 ରୁ 3 चम्मच रिफाइन तेल दे सब बैगन दे दउछि। एबे बैगन को टिके गोळे बैगन टिके सिझिबा पई घोड़े घोड़े बैगन को 5 ରୁ 10 मिनिट पई भाजी नेबी। 5 ରୁ 10 मिनिट बैगन को घोड़े घोड़े भाजला पर देखि पारथिबे बैगन हमर भलो भाबे भाजी हो गलानी। एबे बैगन गुडी को गोटे प्लेट को बाहर करि नउछि। तो देखंतु पैन रे किछि तेल बळी पड़छि। एबे सेही पैन रे 2 ରୁ 3 चम्मच सोरिष तेल दे दउछि। एबे सेही पैन रे गोटे तेजपत्र आ हाफ चम्मच जीरा पके नउछि। जीरा पे फुटियो लागलानी। एबे गोटे बड़ प्याज को छोट छोट काटी नैछि। से प्याज कोटा दे दउछि। एबे प्याज र कंचा स्मेल जिबा पर्यंत प्याज को भलो भाबे भाजी नउछि। देखंतु एबे प्याज र कंचा स्मेल चली गलानी। एबे सेथरे गोटे चम्मच अदा रसुण पेस्ट पके नउछि। अदा रसुण र कंचा स्मेल जिबा पर्यंत अदा रसुण को प्याज सहित भाजी नेबी। एबे देखंतु अदा रसुण रे कंचा स्मेल चल जायछि। एबे सेथरे 2टी मीडियम साइज रो टमाटो को छोट छोट करी काटी पकाई ए सब को भलो भाबे गोळै नेबी। एबे सेथरे स्वाद अनुसार हाफ चम्मच लूण, हाफ चम्मच हळदी गुंड, गोटे चम्मच काश्मीरी लंका गुंड, हाफ चम्मच धनिया गुंड पकाई नउछि। एबे ए सब मसला को भलो भाबे मिक्स करी टमाटो टिके सॉफ्ट होबा पई कवर बंद करी 2 मिनिट पई घोड़ै नेबी। एबे कवर बाहर करी ए सब को आ 1 मिनिट पई भलो भाबे कसी नेबी। एबे ए सबुरा आ गोटे बाउल पानी दे ए मसला सब को आ 2 ରୁ 3 मिनिट पई कवर बंद करी सिझिबा पई छाडी देबी। 2-3 मिनिट पर कवर बाहर करी मसला को भलो भाबे कसीबी। जे पर्यंत मसला रो तेल न छाडीछि मसला को भलो भाबे कसी चलीथिबी। देखि पारुथिबे मसला रो साइड रे सब तेल छाडी गलानी। मसला रे गोटे बढ़िया बास्ना आसुछि। ता माने मसला टी हमर पूरा भलो भाबे कसी हो जाइछि। एई टाइम रे मसला रे 2 बाउल पानी ऐड करि नउछि। एबे मसला को टिके फुटिया पई छाडी देबी। एबे देखंतु मसला टी हमर फुटिया को लागिलानी। एबे सेतरे भाजी के रखिथिबा बैगन सब को दे दउछि। एबे बैगन गुडी को मसला सहित भलो भाबे मिसिबा पई ए बैगन को 2 मिनिट पई कवर बंद करी घोड़ै नेबी। 2 मिनिट पर कवर बाहर करी बैगन को टिके लेउटै नेबी। एबे बैगन मसला रे 2 बड़ चम्मच बादाम गुंड दे दउछि। आपण ए बैगन रसा रे बादाम गुंड निश्चित दियंतु। आपण कहीं रसाटी पूरा टेस्टी बनिबो। ए बैगन मसला रे बादाम गुंड देला पर देखि पारुथिबे बैगन मसलाटी हमर केते बहलिया हो जाइछि। आपण चाहिले बादाम गुंड को मसला कसला बेले दे पारिबे। किंतु मु ए स्टेज रे बादाम गुंड देइछि। ए बैगन रसा रे अधिक झोल रखिबेनी। एमती जुकजुकिया हेले ए बैगन रसाटी खाइबा पे बहुत टेस्टी लागि थाए। एबे लास्ट रे किछि धनिया पत्र दे एई सब को भलो भाबे मिक्स करि नेबे। एबे देखंतु सुपर टेस्टी बैगन रसाटी हमर खाइबा पई रेडी जाइछि। एबे एई सब को मु गोटे प्लेट को सर्व कर नउछि। आपण माने मोर ए बैगन रसा रेसिपी को घर थरे निश्चित ट्राई करंतु। जदि रेसिपी पसंद आछि ताले मो वीडियो को लाइक करंतु, समस्त को शेयर करंतु, मो चैनल को सब्सक्राइब करि नियंतु। मु पुन गोटे नुवा रेसिपी सहित आसीबी। से पर्यंत रहिली नमस्कार।